ॐ यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकं तायमानं संहारमूर्तिं शिरमुकुटजटा शेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं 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 घोषघोषं घघघघटितं घर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं धृकधुकधुकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् लं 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 लम्बदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकरालं धुं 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मं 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 मायुरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महन्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेली प्रधानम् अं अं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् खं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हुं हुं हुंकारनादं प्रकटितगहनं गर्जिते भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं ऐं ऐं ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेव स्वरूपं रों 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटा बन्धबन्धाग्रहस्तं टं टं टङ्कारनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रुं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् भैरवाष्टकमिदं पुण्यं षण्मासया पठेन्नर स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वर इति महाकालभैरवाष्टकः सम्पूर्णम्।